आज के जमाना में लइका चाहे छोटे होय चाहे बड़े होय, हर माँ बाप के यही समस्या हे कि उनकर लइका ह खाना खाए बर मोबाइल फोन देखे के मांग करथे। एखर विपरीत ऐसे भी स्थिति देखे बर मिलत हे कि माँ बाप मन जब घर में व्यस्त हो जाथे, कोनो पहुना आ जाथे या टीवी देखत रहिथे, तो लइका ला व्यस्त करे बर मोबाइल फोन पकड़ा देथे। फेर माता पिता मन ये नइ जाने कि आज जोन बच्चा ला मोबाइल दे के आदत डालत हे, वही बच्चा के काली मुसीबत बन सकत हे। यही समस्या ल लेके हार्वर्ड यूनिवर्सिटी डहार ले एक रिसर्च करे गे हे। एमा लइका के माता पिता झन ले कतकोन किसम के सवाल करे गिस, जेमा 70% माता पिता मन स्वीकार करिन कि अपन आप ला जब ओमन ला व्यस्त रहना पड़थे या कोनो काम बुता रहिथे, तो लइका ला चुप कराए बर मोबाइल फोन पकड़ा देथे। फेर बच्चा मोबाइल फोन देखत आजू बाजू ले बेखबर हो जाथे अउ ये ऑटिज्म बीमारी के पहली लक्षण हवे। ये मामला में विशेषज्ञ डॉक्टर राजेंद्र वर्मा के कहना हे कि बच्चा ल यदि ऑटिज्म बीमारी ले दूर करना हे, तो ओखर संग खेले बर पड़ही, गोठियाए बर पड़ही, ओखर संसो ला सुने बर पड़ही, तभे लइका ह अपन माता पिता, तीर तखार के लोगन मन ले सामाजिक ढंग से सक्रिय हो सकत हे। यदि ये दिशा में विचार नहीं करे जाही, तो अवइया दिन में नवा पीढ़ी ऑटिज्म समेत कतकोन किसम के दिमागी बीमारी के शिकार हो सकत हे। तो ये समय हे, हमी मन ला चेते बर पड़ही, माँ बाप ला चेते बर पड़ही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।